छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे तुम्हर अपन चैनल में, हमर चैनल में। ये अदिति बहुत परेशान करत हे। हमर घर का हे, आप मन वीडियो में देखो। कहाँ रे, दिखा दे। अरे कबूतर। परेवा कथे, परेवा। चिव, चिव, परेवा संगवारी हो, हमर घर किसम किसम के अब्बड़ अकन परेवा हे। देख सकत हो, वो जो दिखत हे परेवा मन के घर हे। ओ दे बहुत सारा परेवा हे, ओमन ला अभी चावल गेहूं खवात हे। और ए तरफ भी हे, ये पानी टंकी हे। और ये पानी टंकी के जस्ट नीचे एक रूम बने हे, कबूतर रूम, वहाँ भी हे कबूतर बहुत सारा। और देख सकत हो दो ठो चिव, का कथे ला, कुकरी। ये बड़े बड़े बाढ़ गे ना। एक ठन ला बिलाई खा दिस। कैसे? जाली के एहे डाल ला मुड़ी ल बुलकाए रहिस होही, त गर्दन अलग और चिव अलग। अरे चिव। मैं पास से दिखात संगवारी हो, कैसे कैसे वाला चिव हे तेला, कबूतर हे तेला। सफेद चितकबरा, ये देखो मसकली, और ये का कहते मोर वाला, ये मोर वाला देखो, मोर चिल्लाए, पीछे चिल्लाए, और ये मोर वाला कबूतर, लउहा रे पूरा वाला, मोर वाला, ये देखो, एक ठने दे मोर वाला कबूतर, मोर जैसे चिल्लाए, जैसे पीछे चिल्लाए रहा है ना, और एक ठन मोर वाला इहाँ है, देखो व्हाइट वाला कितना मस्त वाला। ये देख, ये चोटैया हरे है, चोटई हे एकर। ये मन ह उड़ान हे, अउ चोटैया हे, झगड़ा होवत हे अभी। अब उड़त हे। ये देखो बैठे के बने हे, ऊपर में जो दिखत ना, पहले ओमे स्टार रहिस हे, अब ओमे बैठे के वैसने बनाए हे जाली वाला, वहाँ बैठथे मन ह। देखो एक ठो चिया कुकरी आदि ह खाना खात हे। तो दे ये पूरा मतलब ना मयूर वाला कबूतर हरे, मन का बाड़ा हरे मयूर वाला कबूतर के, ये व्हाइट वाला मस्त लब्बड़ कबूतर। जा, जा, जा कबूतर, आ, आ, आ। देखो संगवारी हो, एकर घर हरे, डब्बा डब्बा बने, एक ठन ये डंडा सेवत हे। और ये साइड के मन सब चरे बर निकले हे अभी, ये साइड, ये दे। और ये व्हाइट वाला मन ह ऊपर में बैठे हे अभी, खेत जाथे खाना खाए बर, दाना चरे ला। और ये ओकर घर हरे, अभी घर खाली हो गए पूरा, अभी सब चरे बर निकले हे त। तो देख सकत हो ओकर घर, लाइट जलथे छे घर में ओकर, पूरा डिब्बा खाली हे अभी, काबर कि सब अभी चरत हे, बाहर में निकले तेकर सेती। अरे बैठे हे मन ह। और इधर अदिति को देखो कैसे भूत बन के बैठी है। अदिति भूत। काजल पाउडर लगा नहीं देते। अदिति भूत कैसे दिख रही है, अदिति भूत। इधर देखो, इधर अदिति भूत। ये दे, वो लगा, वो लगा, लगा, लगा। अदिति भूत बन के बैठे हैं, काजल लगा नहीं देते। अदिति भूत, मम्मी, अदिति मम्मी तैयार हो गए भैया। अदिति मम्मी नहा के अभी काजल ला खा दे रहिस हे, काजल ला खा दे रहिस कहा थे। ये दे, दे तोड़ के मुंह पूरा, काजल ला, काजल ला खा दे रहिस हे अदिति ह। दांत पूरा करिया हो गे रहिस हे का। Black diamond. दिखा निकलिस। अरे, ब्लैक डायमंड है ये, ब्लैक डायमंड। बहुत बदमाश है। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आगे का होथे दिखाबो तेला। कैसन बैग कहा था? Hand purse. ये पुलिस ग्राउंड है संगवारी हो, यहाँ सिर्फ झूला चाट और मनिहारी कपड़ा सब टाइप की दुकान लगे यहाँ पे। और खास हे झूला, हर टाइप के झूला। अभी आओ संगवारी हो उतई मेड़ा, और यहाँ सामान सस्ता भी मिल जाथे, बढ़िया। एती, एती। काला वाला। ए रे ब्रेक डांस झूला, और एला बोलथे चांद सितारा, एक नंबर लगथे, पता है जी? का झूला कथे जी? कथे कहाँ? ये वाला रे दे, ये चांद सितारा बोलथे, एती एती ऐसे ऐसे फेंकाथे ये वाला। अरे आकाश झूला ये दे। आकाश झूला ऐसे बनाया संगवारी हो, बाकी रंग रंग के झूला है। और अभी दोपहर के टाइम है तो ज्यादा भराए नहीं है, मतलब मड़ई भरा है, लेकिन भीड़ कम होगी। ड्रैगन वाला। ये देख, बड़े मन के झूला में हुड़बा मन चघत हवे। छोटे घोड़ा। नहीं, जवान मन के लइका घोड़ा। एक आध घोड़ा है। ए पूरा झूला वाला है। एती पूरा खाए पिए के बहुत बड़े मेला लगथे बोलथे, सही में पहले बार आहूँ उतई के। संगवारी हो देखो, बेहतरीन फूल, एकदम सुंदर लगत, बहुत ज्यादा हे रे। संगवारी हो, ए हरे उतई मड़ई, ये दे, देख कितना भीड़ है। जबरदस्त नजारा है। बहुत सारा झूला है दे। लॉकडाउन के बाद में ना, ये हम पहली साल हरे जब भरा है तो बहुत ज्यादा भरा है। और रंग रंग के झूला है संगवारी हो। बता। ए बच्चा मन के हरे ये वाला। हेलीकॉप्टर। ये भी हेलीकॉप्टर बच्चा मन के, ट्रेन भी बच्चा मन के हरे। ए दे, ए बच्चा मन के कार ए दे। ड्रैगन, ड्रैगन झूला। ओ, नाव बोलथे ओला। हैं? नाव बोलथे। ड्रैगन झूला है। पता नहीं, बच्चा मन कूदथे दे ब्रेक डांस। बंद कर ले।